फ़लस्तीन में इसराइल जे ज़ुल्मनि ऐं सिंध में बहरिया टाउन इंतज़ामिया तरफ़ां तारीख़ी वसंदनि खे ॾाहण ऐं धरती धड़नि खे बेघर करण ख़िलाफ़ पीपी शहीद भुट्टो कराची ज़िले ओभर तरफ़ां शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो चौक खां दुबई हाउस ताईं रैली कढी वई। उन मौक़े ते पीपी शहीद भुट्टो कराची ओभर जे अॻवाननि हाजी बगन खासकेली सलीम भट्ट, एडवोकेट वसीम पाशा, मनान चांडियो, तारिक सियाल, डॉक्टर अब्दुल रऊफ़ मुगेरी, कयूम भुट्टो ऐं ॿियनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त आख़िर कॾहिं फ़लस्तीन जा मुसलमान भाइर इसराइल जे ज़ुल्मनि खां आज़ादी माणींदा। अॻवाननि जो त फ़लस्तीन जे मामले ते पूरी दुनिया में इंसानी हक़नि जी तंज़ीमनि पंहिंजनि अखियुनि ते पटियूं ऐं कननि में कपह विझी छॾी आहे। हुन जो त इसराइल बैतुल मुक़द्दस जी तौहीन करे फ़लस्तीनी मुसलमाननि खे बेगुनाह शहीद करे पूरी दुनिया जे मुसलमाननि जी दिल आज़ारी कई आहे। अॻवाननि वधीक जो त बहरिया टाउन इंतज़ामिया बि सिंधियुनि लाइ राकाज़ बणिजी चुको आहे। सिंध जे क़दीमी ऐं तारीख़ी पसंदियुनि आसारनि लतीफ़ साईं जे तकिए ऐं ॿिनि इलाइक़नि ते गैर क़ानूनी कब्ज़ो करे ॻोठ ॾाहे रहिया आहिनि, जंहिं जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था।